अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को खाली ये सटे जावे के लागे ऊपर चढ़े बेरी बेरी हमारा जो बन पाहत धरे। खाली ये सटे जावे के ऊपर लागे चढ़े नजर गरैले बाटे हमारा नजर गरैले बाटे हमारा मिसेला जो बना के नजर गरैले बाटे हमारा मिसेला जो बना के एकरा चोली पर चलल बगोली हाथ रंजितवा के फेरला से। एकरा चोली पर चलल बगोली हाथ बचवा के फेरला से। आइल बनी बंगाल से नाचे शरमान हमर बतिया नहीं माने कहेला कि सुपर बार के ना तोहरा जाने। उदेश शरमान हमर बतिया नहीं माने कहेला कि सुपर बार के ना तोहरा जाने। राइटर अजय रंजीत के राइटर अजय रंजीत के मार भइल बछेरला से। राइटर अजय रंजीत के मार भइल बछेरला से। एकरा चोली पर चलल बगोली हाथ सुजितवा के फेरला से। एकरा चोली पर चलल बगोली हाथ भोलावा के फेरला से। आइल बनी बंगाल से नाचे।